हेलो नमस्कार जय जगन्नाथ दर्शक बंधु। तो चलते जीवा शूटिंग सेट को गले जना पड़ो से कौन हो। तो फाइनाली प्राय आम आसी शूटिंग सेट पाखे पहुँची गलुनी। तो चलते जीवा भितर को ऑलरेडी देखु गाड़ी माड़ी सब सजाइलानी साइड रे लाइट भी रेडी हो देखो। तो चलते भितर को जी भितर सब कौन हो देखेबी आज कौन सब शूटिंग हो। आसी पहुँचले बबुलू भाई बबुलाई यात्रा सारिक आसी सब शूटिंग पहुँचले। आज कौन शूटिंग हो बबुलाई मु तो जानी पानी कौन हो विशाल जानी थी विशाल आम हिरोइन आसी पहुँचले। मैडम नमस्कार आम चैनल को भल अच्छा मैडम ये कौन आज शूटिंग हो यात्रा सारिक आसिक पहुँच सारे मु भी जाने मुझे देख लो भाई शूटिंग स्टार्ट करदे कौन हो जहाँ पचार किसी कहना सस्पेंस रखिंट देखा जाओ कौन हो अपेक्षार फल जनवरी 5 जना पड़े। बबुलू पिंकी मैडम बर्तमान आसी पहुँचले। बबुल पिंकी मैडम निद लगुच जा हाय तो प्रेमर रंगोली राति रे कला दिवाली। हाय तो प्रेमर रंगोली छाती रे कला कवाली। चोरा पाली खसी जाए रे आजकली मतवाली ई मन कच्ची कली लेसे हुए तो ठिहाई रे। तोर पर नहीं जेबे गला उछुली ए दिल दीवाना गला कोरी पहली। हाय तो प्रेमर रंगोली पानी की कला आखि साथे आखि मोर मिसी गला परे ए मन जमा रहु नाही आउ मो पाखरे। मु जानी तो नथिले सते तू पागल प्रेमी आज कहू कहे दिला तो आखि दुष्टमी। तू भी तो दुष्टमी रे दिलु इशारा बनी गली तो दीवाना प्रेमिया वारा। कुआरी मुला जबती लुटणी परा तू डाकिले पापुली रे देवी मुधरा। तू कहिले छाती रे रखिबी जीवन सारा। दिल तते देखी गाउची मो शरारा दिल तते देखी गाउची मो शरारा दिल तते देखी गाउची मो शरारा दिल तते देखी गाउची मो शरारा।
ପାଖରେ ଥାଇ ଲାଗେ ମତେ କାଇଁ ସୁନା ସୁନା ସବୁ ସମୟ ଓ ସେ ସମୟ ଆଜି ଉପହାର ଦେଲା ମନ ଲାଖେ ତୋର ହୃଦୟ। ତୋ ଆଖି ସାଥେ ଆଖି ମୋର ମିଶି ଗଲା ପରେ ଏ ମନ ଜମା ରହୁନାହିଁ ଆଉ ମୋ ପାଖରେ। ମୁଁ ଜାଣି ତ ନଥିଲି ସତେ ତୁ ପାଗଳ ପ୍ରେମୀ ଆଜି କହୁ କହୁ କହିଦେଲା ତୋ ଆଖି ଦୁଷ୍ଟାମୀ। ତୁ ବି ତ ଦୁଷ୍ଟାମୀରେ ଦେଲୁ ଇଶାରା ବନିଗଲି ତୋ ଦିୱାନା ପ୍ରେମିଆ ବାରା। କୁଆରୀ ମୁଁ ଲାଜବତୀ ଲୁଟଣି ପରା ତୁ ଡାକିଲେ ପାପୁଲିରେ ଦେବି ମୁଁ ଧରା। ତୁ କହିଲେ ଛାତିରେ ରଖିବି ଜୀବନ ସାରା। ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ଶରାରା ରା ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ଶରାରା ରା। ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ସାରାରାରା ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ସାରାରାରା। ତୋ ପାଖରେ ଥାଇ ଲାଗେ ମତେ କାଇଁ ସୁନା ସୁନା ସବୁ ସମୟ ଓ ସେ ସମୟ ଆଜି ଉପହାର ଦେଲା ମନ ଲାଖେ ତୋର ହୃଦୟ। ହୃଦୟଟା ଥିଲା ମୋର ଗୋଟେ ବାହାରା ଲାଗେ ଆଜି ପାଇଗଲି ସ୍ୱର୍ଗ ଅପ୍ସରା। ଏମିତି ତୁ ଢାଳି ଦେଲୁ ରଙ୍ଗ ଫୁଆରା ତୋ ପାଇଁ ମୋ ରାତି ଦିନ ଲାଗେ ନିଆରା। ତୋ ପାଖରେ ହାରିଗଲା ମନ ବିଚରା। ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ଶରାରା ରା ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ଶରାରା ରା। ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ସାରାରାରା ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ସାରାରାରା। ଅନୁରୋଧ ମୋର ହବ ନାହିଁ ଦୂର ମତେ ଛାଡ଼ି ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ। ତତେ ଭଲ ପାଇ ମଞ୍ଜୁର ମୋ ପାଇଁ ତୋ ପ୍ରେମର ପ୍ରତିଟି ସର୍ତ୍ତ। ତୋ ପ୍ରେମ ମୋ ପାଇଁ କି ଶେଷ ସାହାରା ତୋ ବିନା ଏ ଦୁନିଆରେ ମୁଁ ଅଧୁରା। ମୋ ପ୍ରେମ ବହିରେ ତୁ ଗପ ସରା ପ୍ରତିଟି ପୃଷ୍ଠାରେ ଦେଖେ ତୋ ଚେହେରା। ତୋ ନାଁରେ ଲେଖିଦେଲି ଆଜି ନିଜକୁ ପରା। ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ସାରାରାରା ଦିଲ୍ ତତେ ଦେଖି ଗାଉଛି ମୋ ସାରାରାରା। ଦିଲ୍